यहाँ देखो संगवारी हो, एकर से पूछथन। तो बताओ भैया, कैसे लगत है टेस्ट जो है? वेरी टेस्ट है। हाँ। इसमें भी जो बेस्ट है वो कोल्ड पानी मिल जाएगा। पूरा स्टॉल में पूरा भीड़ लगे हुए है। चीनी पानी के साथ मिलेगा आपको गुपचुप। अच्छा। हाँ, ये आप यहाँ, बहुत अच्छा टेस्ट है इनके पानी में। ऐसा? तो और ठंडा भी है? ठंडा है? ठंडा बढ़िया है। अच्छा, तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, पार्सल भी पैक करा के। तो भैया, आप मन बताओ, आप मन के ये जो पानी पूरी में और पानी में का खास चीज हरे? ये बिल्कुल नेचुरल है। जी। हमारे पास पांच फ्लेवर पानी है। जी। कोल्ड पानी पूरी है, लहसुन, जीरा, हाजमा, पुदीना रेगुलर। जी। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला फिर से लेके आए हरों सराफा रोड में। और यहाँ पास संगवारी हो, बहुत ही जबरदस्त और बहुत ही बेहतरीन, पहली बार अपन कवर्धा में संगवारी हो कोल्ड पानी पूरी वाले स्टॉल लगे हुए हैं नया नया संगवारी हो, जहाँ पास ठंडा ठंडा पानी पूरी के पानी रही और स्वादिष्ट बनही संगवारी हो पानी पूरी हा। तो चलो, कैसे बनाथे और का चीज हरे, ओला आप मन ला दिखाबो संगवारी हो। तो बने रहना हमार वीडियो के अंत तक। संगवारी हो, आप मन देख सकते हो, यही हरे सराफा रोड, जहाँ पे अभी हमन आए हुए हैं। ए तरफ से जाथे संगवारी हो बिलासपुर कोती, तो ये आप मन देख सकते हो। तो बस यही बगल में लगे हुए हैं संगवारी हो ये दुकान हा, तो आप मन ला भी दिखाबो हमन। यहाँ पे देख सकते हो भीड़ भी है रोड में, यहाँ देख सकते हो आप मन ये तरफ। और ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे कोल्ड पानी पूरी वाले ठेला, जो यहाँ कवर्धा में पहली बार शुरू होए संगवारी हो, ये सराफा लाइन में आप मन देख सकते हो यहाँ पास। तो ये जो है बहुत ही बेहतरीन तरीका से यहाँ पे बनाए जाथे और यहाँ पे देख सकते हो ग्राहक मन भी खात हवय। तो यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया ग्राहक बने हुए हैं। और यहाँ पे आप मन देख सकते हो कोल्ड पानी पूरी यहाँ पे पहली बार कवर्धा में लगे हुए संगवारी हो। ठंडा ठंडा पानी पूरी वाले भैया जो है, नया नया दुकान यहाँ पे लगे हुए सराफा लाइन में आप मन देख सकते हो, जहाँ पास भीड़ भी शुरू हो चुके संगवारी हो। तो ये देख सकते हो यहाँ पे बनथे ठंडा ठंडा कोल्ड पानी पूरी। यहाँ पे देख सकते हो जेन पानी रही एकदम ठंडा संगवारी हो, और ये देख सकते हो स्वादिष्ट पूरी यहाँ पे बनथे। तो आप मन अगर एला खाए नहीं हो तो आके जरूर ट्राई करहू। ये हरे अपन सराफा लाइन में देख सकते हो। एक एक पूरी बचा। चार पूरी है मतलब। यहाँ पे देखिए। ठंडा ज़्यादा है। कल कम कर देंगे। तो यहाँ देख सकते हो आप मन, एनी टाइम ग्राहक बने हुए हैं, बहुत ही बढ़िया है। देख सकते हो ये हरे पुदीना वाले और ये है लहसुन वाले। तो यहाँ पे अलग अलग फ्लेवर के अलग अलग पानी भी है संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पास। और ये देख सकते हो एक गिस तो दूसरा ग्राहक कंटिन्यू यहाँ पे बने रहथे। और ये देख सकते हो फटाफट भैया यहाँ पास बनाथे भी। ये देखो बहुत ही बेहतरीन, यहाँ पे देख सकते हो आप मन। तो यहाँ देखो संगवारी हो, एकर से पूछथन। तो बताओ भैया, कैसे लगत है टेस्ट जो है? वेरी टेस्ट है। हाँ। इसमें भी जो बेस्ट है वो कोल्ड पानी मिल जाएगा इसमें। हाँ। हाजमा, पुदीना, हाँ। हाजमा हजम, अच्छा। रेगुलर जैसे मतलब हाँ। बेस्ट पानी मिल रहा है। और गुपचुप भी आप कभी ट्राई मारो। बहुत बढ़िया। तो अच्छा है टेस्ट, एकदम बढ़िया। वेरी टेस्ट। बहुत बढ़िया। और यहाँ पे देखो संगवारी हो, ग्राहक ही बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं यहाँ पे, कंटिन्यू ग्राहक बने रहते हैं। और ग्राहक के भी कहना है कि बहुत बढ़िया टेस्ट, बहुत ही अच्छा बनाथे भैया। तो यहाँ पे देख सकते हो, ये देखो पूरा स्टॉल में पूरा भीड़ लगे हुए हैं। ठंडा चीनी पानी के साथ मिलेगा आपको गुपचुप। अच्छा। हाँ, ये आप यहाँ, बहुत अच्छा टेस्ट है इनके पानी में। ऐसा? तो बहुत बढ़िया लगता है। बिल्कुल बढ़िया है, जबरदस्त। जबरदस्त। और पानी में का खास चीज है, एला बताओ आप मन। पानी में बहुत सारा खास चीज है, जैसे पुदीना है। हाँ। और जीरा ईरा कुछ टेस्टी पड़ा है इसमें। हाँ, हाँ। इसमें कुछ अच्छा सा टेस्ट आ रहा है, फ्लेवर अच्छा आ रहा है इसका। अच्छा, और ठंडा भी है? ठंडा है? ठंडा बढ़िया है। अच्छा। ठंडा बेस्ट है। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ग्राहक मन भी बहुत ज्यादा पसंद करत हे यहाँ पे। मेन खास चीज ये हरे कि यहाँ पे देख सकते हो, हाजमा को ध्यान में रखते हुए पुदीना है और ये लहसुन वाले भी अलग-अलग यहाँ पे पानी है और सभी पानी पूरा एकदम कोल्ड है संगवारी हो, ठंडा है। एकरे वजह से यहाँ पे एकर नाम भी है, पानी पूरी के नाम हरे कोल्ड पानी पूरी। और यहाँ पे भीड़ भी बने रहिथे। ये अपन सराफा लाइन में है, जस्ट आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया। और ग्राहक मन भी यहाँ पे कंटिन्यू बने रहिथे और पसंद भी बहुत बढ़िया करथे। तो यहाँ देख सकते हो आप मन। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, पार्सल भी पैक करा के घर ले जा सकते हो। जैसे कि अभी यहाँ पे भैया जो है पार्सल पैक करत हवय, यहाँ पे देख सकते हो। तो आप मन पार्सल भी यहाँ पे पैक करा के घर ले जा सकते हो, बहुत ही बेहतरीन रहिथे। ये देख सकते हो भैया जो है लेके जात हवय यहाँ पे। तो संगवारी हो देख सकते हो, ये भैया दुकान वाले, ये जो स्पेशल यहाँ पे कोल्ड पानी पूरी बेचत हे, तो एकर से बातचीत करथन कि एमा का का बनाथे, कैसे कैसे बनाथे ओला। तो चलो फिर संगवारी हो, ये जो भैया हरे दुकान वाले, तो चलो फिर आप मन ला बातचीत करके पूछथन। तो भैया आप मन बताओ, आप मन के ये जो पानी पूरी में और पानी में का खास चीज हरे? ये बिल्कुल नेचुरल है। जी। हमारे पास पांच फ्लेवर पानी है। जी। कोल्ड पानी पूरी है, लहसुन, जीरा, हाजमा, पुदीना रेगुलर। जी। और हम शादी के पार्टी के ऑर्डर भी लेते हैं। जी, जी, जी। तो और मतलब आपका जो खास जो मसाला वगैरह पानी पूरी के मसाले में जो डालते होंगे वो क्या है? वो पांच तरह के मसाले गिरते हैं इसमें। अच्छा, तो और कहाँ से हैं आप लोग? राजस्थान। राजस्थान से हैं। और यहाँ कब से आपका जो स्टॉल जो लगा हुआ है दुकान? 2 साल हो गए। अच्छा, 2 साल से हैं। और ये आपका जो पानी एकदम ही ज़्यादा मस्त ठंडा रहता है। बिल्कुल कोल्ड है। कोल्ड है, तो वो किससे बनाते हैं? मतलब उसको फ्रिज वगैरह में रखते हैं पहले? आइस डालते हैं। आइस डालते हैं, ऐसा क्या? तो आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे पांच फ्लेवर के बनाथे भैया जो है। ये देख सकते हो, जैसे कि पुदीना है या लहसुन है या हाजमा के लिए यहाँ पे, और अनेक प्रकार के यहाँ देख सकते हो और है। तो ये जो है संगवारी हो, यहाँ पे बहुत ही बेहतरीन तरीके से बनाथे। यही वजह से ये जो पानी पूरी है फेमस है संगवारी हो, कोल्ड पानी पूरी के नाम से जाने जाथे अपन सराफा लाइन में। और संगवारी हो, ये मन पार्टी है, शादी है, जो भी प्रकार के पार्टी हो, आप मन ला ये मतलब ऑर्डर में जा सकथे। जैसे कि यहाँ पे आप मन ला नंबर मिलत हे, दिखत हे, और नंबर में आप मन कांटेक्ट करके ऑर्डर में बुला सकथो यहाँ पे भैया मन ला। और ये मन राजस्थान से आए हुए हैं और बहुत ही बढ़िया स्वादिष्ट टेस्टी बनाथे संगवारी हो, जैसे कि ग्राहक मन आप मन ला बताइच हे। तो संगवारी हो, देखे ना, ये रहिस हे अपन सराफा लाइन में कोल्ड पानी पूरी वाले भैया, जहाँ पास आज आप मन ला लेके आए रहेन संगवारी हो। जस्ट ये सराफा लाइन में हम मिली संगवारी हो आप मन ला, बहुत ही यूनिक, नया, बहुत ही जबरदस्त टेस्टी और कहे जाए तो बहुत ही जबरदस्त बनाथे संगवारी हो। टेस्ट तो बहुत ही अच्छा है और मस्त ठंडा ठंडा पानी यहाँ पे आप मन ला मिलही। जो पानी है बहुत ही बढ़िया, पांच प्रकार के यहाँ पे पानी मिलही आप मन ला, जो भी फ्लेवर के आप मन पानी ले सकते हो, यहाँ पे मिलही, उपलब्ध है। और हाँ संगवारी हो, अगर आप मन ला ये मन ला ऑर्डर में जो भी चीज़ में अगर बुलाना है, जैसे छठी पार्टी है, शादी पार्टी है या वेडिंग, कुछ भी पार्टी संगवारी हो, तो आप मन ला यहाँ पे कांटेक्ट करके बुला सकते हो। जेकर नंबर हमारे डिस्क्रिप्शन में दिए गए हैं, वो नंबर से आप मन कॉल करके ये मन ला ऑर्डर में बुला सकते हो। तो संगवारी हो, ये रहिस हे हमारे यहाँ के कोल्ड पानी पूरी वाले भैया। तो संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर देना। और वैसने हमर कवर्धा के अगर नया नया वीडियो देखना है, नया नया चीज़ देखना है, तो हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।